दाद लगारी में फंक्शनल लीग वर्कर्स हुर जमात तरफा उमरकोट में थियल इंतकामी कार्रवाईनि ख़िलाफ़ खिलाफ आॾो एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते अॻवाननि अब्दुरज़ाक महर, जान मोहम्मद महर, रज़ा मोहम्मद महर, आबिद ख़ुश्क ऐं ॿियनि चयो त PS 52 जा उमरकोट में थियल ज़मीनी इलेक्शन खां पोइ पीपल्स पार्टी जे आशीर्वाद सां हुर जमात ऐं फेलीग जे वर्कर्स ख़िलाफ़ इंतकामी कार्रवाईनि जो सिलसिलो शुरू कयो वियो आहे ऐं हुर जमात जे माण्हुनि ते कूड़ा केस दाख़िल कया विया आहिनि। ताज़ो जेका उमरकोट में ज़मीनी इलेक्शन थी आहे उन इलेक्शन खां बाद जेका सिंध गवर्नमेंट पीपल्स पार्टी जे तरफ़ां हुर जमात पाकिस्तान मुस्लिम लीग फंक्शनल ऐं GDA जे अॻवाननि ऐं वर्करनि जे ख़िलाफ़ इंतकामी कार्रवायूं उर्जित रखियूं वियूं आहिनि। उन सकाफ़त जे वज़ीर जी ॿोली जेको हिकिड़े भरपूर भरियल जलसे में उन पंहिंजी पार्टी जे चेयरमैन खां इजाज़त थो वठे त असां लितर हणंदासीं, पादर हणंदासीं, इन जी सख़्त लफ़्ज़नि में असां मज़म्मत बि कयूं था ऐं आला इदारनि खां भरपूर मुतालबो कयूं था त महिरबानी करे इन्हनि जे ख़िलाफ़ एक्शन वरितो वञे। इन मुताबिक़ त उमरकोट में रहंदड़ हुर जमात जे माण्हुनि खे तहफ़ुज़ ॾिनो वञे ऐं सरदार शाह तरफ़ां फंक्शनल लीग जे लीडरशिप ख़िलाफ़ ॻाल्हाइल ॿोली जी माज़रत कई वञे। ॿी सूरत में सॼे मुल्क में एहतजाजी मुज़ाहिरा कया वेंदा। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk